जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाथन बोबरा। अउ हमर एक सब्सक्राइबर ला बोबरा के रेसिपी चाहिए रहिस हे, त आज बनाथन हमन बोबरा। अउ बोबरा बनाए बर रात के चाउर ला फिलो के रख दे रहे हन, या फिर बनाए के 3-4 घंटा पहिली या 5 घंटा पहिली, जतका टाइम म चावल भीग जाए, ओकर बाद हमन ला पीस लेना है चाउर ला, सिलौटी म होए चाहे मिक्सी म। त हमन सिलौटी म पीस लेथन। अउ चाउर ला पीसे के बाद ओही म थोड़ा उरिद दार ला पीस के ओमा मिला देना है। अउ मिलाए के बाद ओमा थोड़ा से गहूँ पिसान ला भी मिला देना है। अउ गहूँ पिसान ला मिलाए के बाद ओमा मीठा डाल देना है। मीठा बर हमन ले हन गुड़, अउ पहिली बनाए रहेन तेन म शक्कर डाले रहे हन, अउ गुड़ भी डाले रहे हन, चाहे दुनों ल डाल लीन या फिर दुनों म से एक चीज, जेन भी हमर मीठा म ले के मन हे तेन ला। त गुड़ म बनाथन हमन ए दरी। त गुड़ ला मिला दिए हन ओमा, अउ अच्छा से मसलना हे ताकि अच्छा से मिल जाए गुड़ ह। अउ मिलत जाही, जैसे जैसे अच्छा से मिलत जाही वैसे वैसे घोल ह पतला होत जाही, मिलात जाबो ओखर बाद। अउ जैसे एकदम गाढ़ा लगत हे त ओमा थोड़ थोड़ पानी भी मिलात जाना हे। एकदम पतला नहीं करना हे एला, बस अच्छा से गाढ़ा रहे, जैसे भजिया बनाथन तैसने। त बस थोड़ा थोड़ा पानी मिला के ओला अउ मिलात जाना हे, गाढ़ा एकदम मत रहे। त अब गुड़ ह अच्छा से मिल गे हे, अउ गाढ़ा लगिस थोड़ा से, त पानी लेथन हमन ह। अउ ये देखो, एतका पार रहना चाहिए। ओकर बाद तेल गरम हो गे हे, त कलछुल म होए चाहे कटोरी म, ओमा लेके फेर तेल म, गरम तेल म डालना हे। अउ डाले के बाद ओला उलट पुलट के अच्छा से सेक लेना हे, ताकि अंदर से कच्चा मत रहे, थोड़ा से मोटा हो जाथे बनाबे त। त अच्छा से सेके के बाद ओला निकाल लेबो। अब एतका बड़े चूल्हा ल देख के लगत होही कि कैसे एतका बड़े चूल्हा म बनत हे कहिके। त आज हमर इहाँ अपन बबा ला हमन पितर मिलाथन, त पितर मिलाथन त भात साग बहुत कन बनाए ल पड़त हे। कोई कोई आहे खाए बर त वैसे जेन मन ला पूछे हन तेन मन नइ आहे, काबर के अभी बीमारी चलत हे त सब डर्रा गे हे। त पारा के मन ला तो पूछे ल लगहीच हे, त पारा के मन ह आही खाए ला। लइका मन ह, लइका मन ला बबा ह बहुत पसंद करत रहिस हे, त कम से कम ओखर नाम से खिला देथन। त अब सब्जी म हमन बनाबो तरोई के सब्जी। तरोई ला हमन छील लेथन, छील के ओला काट के रख लेबो। अउ पितर म तरोई के पत्ता अउ तरोई के बहुत महत्व हे। एह भले इतना अभी यही बस सब्जी नहीं, अभी बहुत कन साग भाजी बहुत महंगा महंगा म ही मिलत हे, लेकिन एखर इतना महत्व हे कि इला कम से कम एक ठो लेवत हे, ज़्यादा नहीं ले सकत हे, त कम से कम एक ठा लेके जात हे। त एला पितर पाख म एला स्पेशल तरीका से बनाए जाथे। अउ बाकी दिन तो नहीं पता, बाकी दिन हमन अइसना टाइप के बनान भी नहीं। अउ पितर पाख म अइसने बनाथे हमर इहाँ, अउ हमर एती बर। सब गांव पता नहीं बनत होही कि नहीं, मैं नहीं जान सकंव, लेकिन हमर एती बर अइसने छौंके वाला बनाथे। छौंके वाला मतलब सिर्फ तड़का फोरन दे के ही बस। त तेल ले लिए हन थोड़ा से, अउ ओमा लहसुन के फोरन दे दिए हन, अउ तरोई ला डाल देबो हम। अउ एह ओही तेल म बनत हे, ओही करहइया म बनत हे, जेन करहइया म हमन बरा बोबरा बनाए हन, अउ एला ओही करहइया म ही बनाए जाथे। त थोड़ा से तेल म लहसुन के फोरन दे के तरोई ला ओही म डाल दिए हन, अउ ओला बस खोद जाना हे, चिपकय मत, वो अपने पानी म अपने चुरही। अउ एमा नमक, सिर्फ नमक बस डलही, एमा न धनिया, न टमाटर, कोई चीज़ नहीं डालना है, हल्दी वगैरह, मिर्चा, कुछ भी नहीं डालना है, बस एमा नमक बस डालना है। त नमक डाल देथन, ओकर बाद फेर एह अच्छा से चुरत जाही, चुरत जाही, अउ ओकर बाद एह चुर लिही, त फेर उतार लेबो हमन ह। अउ अब ये देखव, एकर पानी कम हो गे हे, अउ ये अच्छा से चुर गए, त एला उतार लेबो हमन। अउ उतारे के बाद एक ठो थाली में निकाल लेथन हमन भात, पाँच ठो बड़ा, पाँच ठो पूड़ी अउ बोबरा। अउ त भात साग हेर लेथन, अउ ए सब एक ठो थाली म सब ल निकाल लेबो। अउ अब बबा ल पितर मिलाथन, तब ओमन ल भोग लगा देबो पितर ल। अउ पूजा पाठ कर लेबो हूम जग दे के बाद। अउ भात साग ला, छत हे त छत म लेके रख देबो, ताकि कौआ मन, चिरई मन आके खा सकय। त अब मैं खात हव मुंगोड़ी, मोर भाई लेके आए हे। अउ एला मैं ह कुछ दिन के बाद म शूटिंग करत हव। ओखर बाद कोई मैं ह पितर मिलाए के बाद म कोई शूटिंग नइ कर पाए रहे हव। घर म कुछ भी काम होथे त बहुत ज़्यादा सबके काम बढ़ जाए रहिथे, त मैं कोई शूटिंग नइ कर पाए रहे हव। तभी मुंगोड़ी खाए के बाद मैं पी लेथव पानी। खाए बर तो नइ भुलाव, लेकिन पानी पिए बर मैं भुला जथव। त जीतू चिल्लाथे मोला, तबीयत अइसने म खराब हो जथे पानी पिए कर कहिके। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ महू बहुत बढ़िया हव। त अभी शाम के 5 बजे हे, अउ आज कौन सा दिन हे जीतू? जीतू, जीतू, दिन तारीख बता ना जल्दी। आज हे बुधवार, 16 तारीख। त आज हे बुधवार, 16 तारीख, अउ बहुत दिन हो गया मैं कोई वीडियो नइ बनाए हव, त आज बनात हव। अउ चिंटू ला लेगे हे अम्मा ह घुमाए ला बाहर म, त मैं देख के आत हव का करत हे वहाँ। तो बहू जाथे तेकरो खींच ले, ओदे खड़ा हो जाओ। तान त एखर संग में बैठबे तब तो तोर फोटो आही। तब मैं बाहर म आ गे हव चिंटू ल देखे बर, त लइका मन ह ओला खेलावत हे। लइका मन ला देख के ह बहुत खेलथे बाहर म, अउ घर म ओला बोर लगथे शायद, त ओला लइका मन के बीच म छोड़ देथन खेले बर। बस कुछ खाए मत, तेन ला बस देखत रहिथन, त खेलत रहिथे। अउ जहाँ मोला देखथे, तहाँ ओ मोर तीर म आए बर रोए लगथे। त एला मैं छोड़ दूहूँ ए मेर खेले बर, अउ मैं चल दूहूँ। अउ बाहर म शूटिंग करबे त सब झन अभी मोर काम ला नइ समझय, यूट्यूब का होथे, मतलब वीडियो बनाना ओमा, त सब अजीब समझथे, त एकदम देखत रहिथे। त अब चिंटू ल मैं छोड़ दूहूँ यही मेरा, नइ तो हर नइ खेलही अच्छा से, मोला देखही त मोर मेर आए बर रोही। त मैं जात हव अंदर, थोड़ा देर बाद फिर आप मन से मिलहूँ। त चिंटू ह देख के मोला रोवत रहिस हे, खेलत नइ रहिस हे ठीक से। त मैं आ गे हव अब अंदर म। त हमन मिलाए रहेन बबा ला पितर, अउ पितर ठंडा कल होही, आजो होवत हे, 2 दिन मनात हे, अउ हमन दूसरा दिन के ल मनाबो। त मैं अपन पूरा परिवार ला तो दिखा ही चुके हव, अउ पूरा परिवार कहाँ, अभी पूरा परिवार ला नइ दिखाए हव। अभी जेतका झन हमर रहिथन ए घर म, ओतके झन ला दिखाए हव। अउ एती बर के जेतका घर खाली दिखत हे, तेन सब म मोर काका मन रहत रहिस हे, अउ अभी नइ हे, उमन ह बाहर म रहिथे। जेती बर काम हे उंखर, तेती बर उमन रहिथे। त ए घर मन पूरा अभी खाली हे। अउ यही साइड हमरो एक ठो कमरा हे, अउ पुराना कमरा हे, अउ अब हमन सब झन बड़े-बड़े हो गे हन, त हमर मेर कोई कमरा नइ रहिस हे, त एदे छोटे से घर हमर। शांति भवन, मोर अम्मा के नाम म शांति हे ओखर नाम, त ओखरे नाम म शांति भवन बने हे। त घर भले छोटे से हे, लेकिन दिल बहुत बड़े हे संगवारी हो। त आज के वीडियो पसंद आइस होही, त एक लाइक जरूर कर देहा। अब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।